नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखब भैया, हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके एकदम नया गीत नया धुन के साथ। और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, या आपके मन पसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिली भैया। और वह कोनो प्रकार के मैटर लिखवा होगा बेहिचक रुआ कॉल कर सकीले, बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना मिली आ गाना में कोनो शिकायत ना मिली। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। आज के मैटर देखी कैसे बाटे। एगो औरतिया बड़ा भाव में अपना पति से कहती, अरे कवना सोवत पलू भाईल बाड़ हो, आ छोड़ी के मेहर पराइल बाड़ हो। हे राजा कि कवना सोवत पलू भाईल बाड़ हो, आ छोड़ी के मेहर पराइल बाड़ हो। पहाता जो जहिया चल गईल, बुझे कर सजा भरपूर दे। आ मुहे में बेलना हूर दे, आ तोहर दुनो टंगरिया तूर दे। सुन मुहे में बेलना हूर दे, आ तोहर दुनो टंगरिया तूर दे। तो भैया एकदम नया कंपोजिशन गीत बा, एकरा के गा सकीला, बढ़िया से वीडियो बनवा सकीले। एकदम दिल से कहती भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गा दें तो गाना बच जाए। अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले, बिल्कुल उचित चार्ज पे गीत रुआ के मिल जाए। नंबर बा हमार 8874473128। वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब, चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ली। मिला तनी फिर से अगला वीडियो में, तब तक अनुमति चाहता नहीं। और गाँव में कोनो त्रुटि भले तो क्षमा चाहती भैया, काहे कि हम गीतकार हैं, सिंगर ना। जय हिंद, जय भारत।